लाल सैया की हवा गवैया गीत गजल तू गावेला मन मोर खोरे भइले पलमा हमरो मन मोर खोरे भइले पलमा हमरो सुननी नचनिया नचावे हाय हाय सुननी की नाचे नचावे घोड़ी के घर में जाला मस्त जवानी बहरा में घुसरे काट पर जानी घोड़ी के जाला घर घोड़ी के घर में जा मस्त जवानी बहरा में दूसरे संग काटता जानी लेकिन और का आशीर्वाद हमारा बड़का भैया ददन यादव जी ने नमन बा भैया के दिल से आभार और सही माता रानी के आशीर्वाद से वो बनल रहो यही तरह हर तरह बुलात रहे आए तरह धर्म रहे दुनिया पहुंचे थे लेकिन और क्या हैरान बात है फुर्सत न मिले सैया दिन में हम के रात के तू नहीं आवेला मन मोर खोरे भइले पलमा हमरो मन मोर खोरे भइले पलमा हमरो सुननी नचनियो नचावे हाय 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 सुननी नचनियो नचावे तुमसे दूर रह के क्या करते थे साजना हम तुमसे दूर रह के हम तो सदाई छुप छुप के रोया करते छुप छुप के रोया करते लेकिन और गाय सैया जी बहुत बहुत दिन से बाहर बढ़ गया ददन यादव जी के परम मेहरबानी ऐसे ही आशीर्वाद बनल रहे लेकिन मेहरान अगला लाइन में क्या कहती है ऐसा कलेश के हो के तारी सही अरौरे बताई हम के करा से कही के करा से कही मेरा कितना और बात कहते भैया भैया बोलो बड़ी पीड़ा बड़ बात कहले भैया वो सब ध्यान से कहते कि ऐसा कलेश के हुके तरी सही माहौल बताई कितना से कहिए जवानी बात है जी का कहतिया आजाद थोड़े अपने तो गिरल जाला सैया हो समाज से जय नाती एक बार हम हाथ जोड़ के निवेदन करते हैं अपन अपन जितना श्रोता समाज बाटे चाहे जितना भाई गायक लोग बाटे सबका से निवेदन करते हैं कि भैया साफ सुथरा गीत गाए तो मान प्रतिष्ठा घरों में बना रहे अच्छा गीत गाए एगो गीत गईले बानी हम कि गंदा गाना ना चले पहले न तो तिवारी बाबा एलाना एगो तिवारी बाबा बानी बक्सर के जो कि एकरा पर मुहिम चला रहल बा ओकरा में हम सहयोग कर रहल बानी एगो गाना बा YouTube पर वो सब जरूर सुनब ऐसे ये लोग बाउल गीत गावता अब और ये गीतिया
लोग बजावता घर में सुनता तो सबसे दोस्त मान ली जनतो के बानो बेसर वो 10 जोड़ के हम निवेदन करता नहीं भैया लोग फुहर गीत मत बजाए रवा सब फुहर गीत बजाओ छोड़ दे व्यूज बंद हो चुके आप लोग बंद कर ऐसे हमारे निवेदन बाकी रहो तो साफ सुथरा गीत सुनी साफ सुथरा गीत के बढ़ावा एगो थप्पड़ी बजा दे रहो तो समर्थन हो गया सुमित मिश्रा जी भैया जी के तरफ से नमन करते हैं भैया के लेकिन मेहरारू कितना बड़ बात कह दिल सैया जी बढ़िया गीत गई तो सब बात का करे के बराबर कैसे अपने तगीर में जाना सैया हो समाज से संगे संगे हमरो के गिरा देला मन मन थोरे भइले परमा हमरो मन मन थोरे भइले परमा सुनली नचनियो नचा देला सुनली नचनियो नचा देला लेकिन और काम से लाइन में मेहरारू होते भैया कैसे कह दिया कहते कि देखिए हम बहुत मल्लेश्वर बाबा के प्रसादी चढ़ले रही बाबा भोलेनाथ के देवघर में प्रसादी भोखल रही कि सैया जी गवैया मिली हम तो हम चढ़ाई देने सैया जी लेकिन देवता मनौनी पौनी तोहरा ने खावी सोचनी की गावत होई बंटी जैसन गीत हो सोचनी की गावत होई मधुर जैसन गीत लेकिन वो तुमने सच्चाई बता दी 10-12 बरस गावत हो गए हमारे तमाम लोग कहला कि महाराज फोहर पर गा के हिट हो जाए क्या हुआ लेकिन हम कहला कि ना भैया जितना सम्मान मिलत है मेरा समाज में उतने में हम ठीक बा और वो सब अगर जो जहिया अश्लीलता के खिलाफ हो जाए तो ये हमारी उस गाय के कुछ होने लगी मान कैसे रोवा सब के विचार के बदले खातिर कुछ गाय के बढ़िया रहल जरूरी सब लोग वही धारा में कोई जी तो भोजपुरी के प्रहलाद कैसे तमाम गीत हमारे भोजपुरी को आ रहा है रोवा सब सुनी सोनूलाल सधुआ के नाम से लेकिन मेरा बहुत किया देवता मनोली पौली तोहरा ने खाती हो सोचनी की गावत हो बढ़िया बढ़िया गीत हो बढ़िया बढ़िया लेकिन ऐसे निक गीत गावल छोड़िए निक गीत गावल छोड़िए अश्लीलता के लाइन में तू आवे अभी बताई कि रोटी जब उठला लिए सब में खाई तो सब्जी कहिए पे चाहिए जैसे हमने के सोचे के बाकी गीत का बा बाउरे गीत रहता हमने के सोच के कहता जब एक नंबर बा ऐसे रहुआ सबके जगला के जरूरत बा हम एगो जाके कुछ ना बना पाए ये बात कि निक गीत गावल अरे छोड़िए बलम जी हे बाबू अरे अश्लीलता के लाइन में तू आवे मन मोर थोरे भइले बलमुआ हमरो मन मोर थोरे भइले बलमुआ हमरो सुनली नचनियो नचावे
जय